अगर आप भी चाहते हैं कि कपूर म्यूजिक का ऑडियो एवं वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो कृपया चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। Presented by Kapoor Music। हम तो गइल रहनी स्कूल में पढ़े, खाली हमरे पछौरी सब मरे। हम तो गइल रहनी स्कूल में पढ़े, खाली छौरी सब हमरे पर मरे। हमके नंबर लिख के देवे, हमके कॉल करे के कहे, हमके नंबर लिख के देवे, हमके कॉल करे के कहे। सब पढ़ल बेकार हो गई, मुस्कान माँ के हमरा से प्यार हो गइल। मिडिल स्कूल से काल्हे फरार हो गइल। मुस्कान माँ के हमरा से प्यार हो गइल, मिडिल स्कूल से काल्हे फरार हो गइल। कपूर रिकॉर्डिंग स्टूडियो सुतिहारा सीतामढ़ी। स्कूल में संगे संगे कैनी पढ़ाई, मास्टर देख के कैलस पिटाई। ओही चक्कर में छोड़ देहनी पढ़ाई, घरवा के लोग देहलस घर से भगाई। स्कूल में संगे संगे कैनी पढ़ाई, मास्टर देख के कैलस पिटाई। ओही चक्कर में छोड़ देहनी पढ़ाई, घरवा के लोग देहलस घर से भगाई। संगे पूजावा भी रहे, हमके जीजा जीजा कहे। संग में पूजावा भी रहे, हमके जीजा जीजा कहे। अब हम तो लाचार हो गइनी, मुस्कान माँ के हमारा से प्यार हो गइल। मिडिल स्कूल से काल्हे फरार हो गइल। मुस्कान माँ के मिंटू से प्यार हो गइल, मिडिल स्कूल से काल्हे फरार हो गइल। कपूर रिकॉर्डिंग स्टूडियो सुतिहारा सीतामढ़ी। जानत रहे पूरा गांव के समाज हो, वही से गांव में उखड़ गइल बवाल हो। सोनू सरगम के संगे मोनिस भी आइल, शिवम जितेंद्र करे लगलस खोजाई। जानत रहे पूरा गांव के समाज हो, वही से गांव में उखड़ गइल बवाल हो। सोनू सरगम संगे मोनिस भी आइल, शिवम जितेंद्र करे लगलस खोजाई। बाद में पलटू भी आइल, संग में मुखियो के लाइल। बाद में पलटू भी आइल, संग में मुखियो के लाइल। हमर इज्जत बेकार हो गइल, मुस्कान माँ के हमरा से प्यार हो गइल। मिडिल स्कूल से काल्हे फरार हो गइल। मुस्कान माँ के हमरा से प्यार हो गइल, मिडिल स्कूल से काल्हे फरार हो गइल। कपूर रिकॉर्डिंग स्टूडियो सुतिहारा सीतामढ़ी।